जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। आज मैं हा आप मन बर स्पेशल ब्लॉग लेके आए हंव संगवारी हो। आज मैं लेके आए हंव तिवरा भाजी के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, आज मैं हा लेके आए हंव एकदम देसी तरीका, छत्तीसगढ़ी स्टाइल, मोर स्टाइल में तिवरा भाजी के साग ला। आप मन ला वीडियो ला पूरा देखना हे संगवारी हो, कि देखना हे कि मैं तिवरा भाजी के साग ला कौन तरीका से बनाथों। वीडियो में आप मन ला पूरा बने रहना हे और वीडियो अच्छा लागही तो वीडियो ला लाइक कर दहू, कमेंट करके बताहू कि वीडियो आप मन ला कैसे लागिस तेला। और जो भी मोर चैनल में नवा होहू, तेहा चैनल ला सब्सक्राइब कर दहू। जैसे कि आप मन ला पता होही संगवारी हो, छत्तीसगढ़ में अनेक प्रकार के भाजी पाए जाथे। वही भाजी में से एक तिवरा भाजी यानी लाखड़ी भाजी। एला अलग-अलग नाम से भी जानत हो संगवारी हो, लेकिन हमन एला तिवरा भाजी या लाखड़ी भाजी के ही नाम से जानथन। ये छत्तीसगढ़ के बहुत प्रसिद्ध भाजी है संगवारी हो। एला बहुत चाव से खाए जाथे, बहुत पसंद किए जाथे छत्तीसगढ़ में। तिवरा भाजी के मोटा-मोटा डंठल ला तोड़ के बाहर फेंक देना है संगवारी हो, और जो बढ़िया नरम-नरम भाजी हेबे, ओला झर्रा के साफ कर लेना है। अब आथे तिवरा भाजी ला काटे के बारी। तो मैं एला हंसिया के मदद से काटत हों संगवारी हो। एला हमला एकदम बारीक-बारीक छोटे-छोटे टुकड़ा में काटना है। जब तक से एकर हरियर-हरियर पानी ह हाथ में नहीं छूटे ल धर ले संगवारी हो, तब तक से काटना है। वैसे तिवरा भाजी ला काटना बहुत ही आसान है संगवारी हो। एला एकदम बारीक टुकड़ा में काटना है। जैसे मैं ह भाजी ला काटत हों, वैसे ही आप मन ला ये भाजी ला काटना हेबे। हमन ला एक बात के ध्यान अउ रखे लगही संगवारी हो, तिवरा भाजी ला काटे के बाद नइ धो जाए, तो हमला पहली भाजी ला अच्छा से धो लेना है, ओकर बाद ही भाजी ला काटना है। सबके बनाए के तरीका हा अलग-अलग होथे संगवारी हो, सब अपन-अपन तरीका से बनाथे। लेकिन एक बार ए भाजी के साग ला मोर तरीका से बना के देखो। उम्मीद करत हों कि ये वीडियो हा आप मन ला पसंद आही। तिवरा के भाजी बनाए बर संगवारी हो, मैं कर ले हों लाल सूखा मिर्ची, टमाटर, एक लहसुन और ए हरे संगवारी हो चना के दाल। आप मन चाहो तो तिवरा भाजी ला तिवरा के दाल में भी बना सकथो। मैं हा तिवरा भाजी ला कढ़ाई में बनाथों संगवारी हो, और कढ़ाई में डाल दूँ 1 से 1.5 लोटा पानी। जैसे ही पानी डबके लागिस हे संगवारी हो, एमे डाल दूँ मैं हा चना के दाल। ए दाल हा घर के आय संगवारी हो, जेला मैं हा पहले से धो के रख लिए रहे हव। आप मन चाहो तो तिवरा भाजी मा तिवरा दाल के इस्तेमाल कर सकथव। मैं चना दाल के इस्तेमाल करत हों संगवारी हो। चना के दाल ला 2 से 4 मिनट तक पकाना है संगवारी हो। मैं आप मन ला ढक्कन खोल के दिखात हों कि अभी चना के दाल ह डबके लागिस हे। आप मन ला मैं हा चम्मच चला के दिखात हों कि चना के दाल ह कतना बढ़िया दिखत हे, कतना सुंदर दिखत हे, है ना संगवारी हो? पहले के सियान मन हा भाजी के साग ला रांधे बर चोरहन के अंधना दे के भाजी के साग ला रांधे संगवारी हो। लेकिन आप मन हा पूछहू चोरहन का ए, तो मैं आप मन ला बता देना चाहत हों, चावल ला धोए के बाद जो ओमे से सफेद सफेद पानी निकलथे, ओला बोलथे चोरहन। और चोरहन में भाजी के साग ला रांधबे संगवारी हो, तो बहुत बढ़िया मिठाथे। अगर आप मन हा चाहहू चोरहन के अंधना दे के भाजी के साग ला रांधे बर, तो बिल्कुल से आप मन हा बना सकथो संगवारी हो, लेकिन मैं एकरा पानी के इस्तेमाल करत हों। चना के दाल ला 2 से 4 मिनट पकाए के बाद संगवारी हो, एमे डाल देबो तिवरा के भाजी। तिवरा के भाजी अउ चना के दाल ला संगे में चुरोना है संगवारी हो, अउ एला चुरे में कम से कम आधा घंटा के समय लग सकथे, काबर कि बढ़िया से फदक के चुरना रथे संगवारी हो। एकर स्वाद हा बहुत बढ़िया लगथे जब फदक के चुरथे त। अगर आप मन हा चाहू कुकर में उबाले के लिए तिवरा के भाजी ला, तो बिल्कुल से आप मन हा चार से पाँच सीटी बजा के भी उबाल सकथव। तिवरा के भाजी ला बढ़िया से ढक्कन ला ढाँक के पकाना है संगवारी हो। मैं अभी आप मन ला ढक्कन ला खोल के दिखात हों कि तिवरा के भाजी हा बढ़िया से डबके लागिस हे। मैं एमे चम्मच चला के दिखात हों कि एकर हरियर हरियर रसा हा कतना बढ़िया दिखत हे। ये भाजी अभी चूरे नहीं है संगवारी हो, एला चूरे में थोड़ा अउ समय लगही। जब भाजी हा चूर के तैयार हो जाही, बन के तैयार हो जाही, तो एकर स्वाद हा बहुत बढ़िया रही संगवारी हो। एक बार आपो मन हा ये तरीका से बना के देखहू भाजी के साग ला। तिवरा के भाजी ला तिवरा के दाल या फिर सिंगी भांटा में भी बनाए जा सकथे संगवारी हो, लेकिन मैं एकरा चना के दाल के इस्तेमाल करे हूँ। चना के दाल में भाजी के साग हा बहुत मिठाथे संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट भाजी बन के तैयार हो जाही। मैं ह तिवरा भाजी के साग ला बहुत ही आसान तरीका से लेके आ हूँ आप मन बर। ये बहुत ही कम सामान में आसानी से बन के तैयार हो जही। जैसे हमन ला ये भाजी चाहिए रहिसे, बिल्कुल वैसे ही बन के तैयार हो गे संगवारी हो। मैं आप मन ला ढक्कन ला खोल के दिखात हूँ। चूरे के बाद ये भाजी के कलर ह चेंज हो जाथे, तो बिल्कुल वैसे ही ये भाजी के कलर ह चेंज हो गे हवे, पानी भी थोड़ा कम हो गे संगवारी हो। अब आथे एमे टमाटर डाले के बारी। तो पहले से ही टमाटर ला मैं ह धो के काट लिए रहे हूँ संगवारी हो। मैं ह एमे छः से सात टमाटर के यूज करत हूँ। आप मन ह अपन हिसाब से मतलब टमाटर ला कम या ज़्यादा कर सकथो। तो मैं एमे डाल दूहूँ टमाटर, और टमाटर ला डाले के बाद मैं चम्मच चला दिहूँ संगवारी हो। टमाटर ला डाले के बाद एकरा डाल देबो स्वाद अनुसार नमक। मैं एकरा 1.5 चम्मच नमक के इस्तेमाल करत हों संगवारी हो। नमक डाले के बाद बढ़िया से चम्मच चला लूहूँ। चम्मच चलाए के बाद ढक्कन ला ढाँक के बढ़िया से टमाटर ला पका लूहूँ। भाजी ला बघारे बर लहसुन अउ मिर्चा के जरूरत पड़थे संगवारी हो। तो मैं एकरा लहसुन ला पहले से छील के तैयार कर लिए रहे हों। तो लहसुन ला मैं हा काटत हों। लहसुन मिर्चा में भाजी के साग ला बघारबे तो जो ओकर फोरन रथे संगवारी हो, बघारे के समय जो खुशबू आथे, वो खुशबू मोला बहुत ज़्यादा पसंद हे भाजी के साग ला बघारे के समय। तो मैं हा भाजी ला बघारे के लिए लहसुन अउ मिर्चा के फोरन दे बर लहसुन मिर्चा ला तैयार कर लिए हों संगवारी हो। टमाटर ह बढ़िया से पक गे हे संगवारी हो। अब आथे भाजी ला बघारे के पारी। तो सबसे पहले मैं गैस ला बंद कर लेथों भाजी ला बघारे के लिए। ओकर बाद कटोरा मा निकाल लूहूँ भाजी ला। संगवारी हो, भाजी ला हमला एकदम सूखा नहीं बनाना है, थोड़ा सा एमे रसा बचा के रखे हों, ताकि भाजी ला बघारे के बाद थोड़ा से 5 मिनट अउ भाजी ला भूंज लूहूँ। निकाले के बाद मैं कढ़ाई ला साफ कर लिए हों। साफ करे के बाद मैं ह कढ़ाई म तेल रख देथों संगवारी हो। कढ़ाई हो गे हे गरम, तेमे मैं तेल डाल देथों। तेल एकदम ज़्यादा नहीं लगे भाजी के साग में, तो मैं ह 2 चम्मच एकर तेल डालत हों। तेल ह गरम होए के बाद संगवारी हो, काटे हुए लहसुन ला मैं डाल ली हों और लहसुन ला बढ़िया से लाल होत ले भूंजहूँ। भाजी के साग ला लहसुन में बघारबे संगवारी हो, तो बहुत मिठाथे, एकर खुशबू भी बहुत बढ़िया रथे लहसुन मिर्चा के बघारे हुए भाजी के साग ह। तो लहसुन हो गे हे लाल संगवारी हो, एमे डाल दूहूँ मिर्चा, दोनों ला संगे ले भूंज लूहूँ बढ़िया से। चम्मच चला लूहूँ संगवारी हो एक बार लहसुन अउ मिर्चा मा। लहसुन मिर्चा ह बढ़िया से भुंजा गे संगवारी हो, एकरा भाजी ला बघार देबो। तो सबसे पहली मैं ह 1 चम्मच भाजी ला डाले हों, ओकर बाद ढकना ला ढाँक दे हों। दूसरी बार मैं सब्बो भाजी ला डाल दूँ। हमन ला ऐसे ही भाजी ला बघारना है। एकर से जो है लहसुन मिर्चा के जो खुशबू रथे संगवारी हो, भाजी मा बढ़िया से समा जही, और जो तेल के छींटा पड़थे वहू ह नहीं पड़ही। तो हमला भाजी के साग ला ऐसे ही बघारना है, ताकि अच्छा से एकर खुशबू रह जाए। लहसुन मिर्चा के जो खुशबू रथे संगवारी हो, वो भाजी मा ही समा जही। तो देखो संगवारी हो, एकर हमर भाजी के साग ह बढ़िया से पक के तैयार हो गे हे। आप मन ह भी इही तरीका से भाजी के साग ला बना के देखहू, खाहू अउ अपन अनुभव ला मोर साथ शेयर करहू।